हिकु ॿी अहम ख़बर कयूं पिया बलोचिस्तान जी नाड़े वारो सूबाई वज़ीर ज़मरुख ख़ान ई बजट पेश कंदो बलोचिस्तान जी किथे सत सौ अरबियुनि खां वधीक हुजण जो इम्कानु आहे सिहत खाते लाइ पंज सौ करोड़ मुख़्तसि करण तजवीज़ रखी वई आहे सरकारी अस्पतालुनि में दवाउनि जी फ़रहमी लाइ ॿ अरब सतरि करोड़ रुपया रखिया वेंदा अहम ख़बर आहे शेयर करे रहिया आहियूं बलोचिस्तान जे बजट अॼु पेश कई वेंदी नाड़े वारो सूबाई वज़ीर ज़मरु ख़ानकज़ पेश कंदो बलोचिस्तान जी माली सालु बजट जो काथो सत सौ अरब रुपिया रुपियनि खां जो, जो इम्कानु आहे जॾहिं त कार्ड लाइ पंज सौ असी करोड़ मुख़्तस करण तजवीज़ कई वई आहे सरकारी अस्पतालुनि में दवाउनि जी फ़रहमी लाइ अरब सतरि करोड़ रुपिया रखिया अहम ख़बर अव्हांखे ॾियूं पिया बलोचिस्तान जे ईंदड़ माली साल जी बजट अॼु पेश कई वेंदी नाणे वारो सूबाए वज़ीर समर ख़ान ई बजट पेश कंदो बलोचिस्तान जे ईंदड़ माली साल बजट जो खातो सत सौ अरब रुपिया खां वधीक का हुजण जो इम्कानु आहे सिहत कार्ड लाइ पंज लार सौ असी करोड़ मुख़्तसि करण जी तजवीज़ आहे जॾहिं त सरकारी अस्पतालुनि में दवाउनि जी फरहमी लाइ ॿ अरब करोड़ रुपिया रखिया वेंदा